अब फिर वोट केकरा के दिया हो देखल ले जेने पलरा बेसी पड़ी वो नहीं दिया ही। प्रणाम भाई। प्रणाम प्रणाम। तो कि विधानसभा सब की विधायक के चुनाव लड़तनी। अच्छा रउआ लो वोट देम लो हमरा के देव के वोट जिताई लो। तो बात ठीक बोले बा। हाँ जिताई लो ओकर बाद पक्की बन जाई, पिच बन जाई, कल नहीं कल तो कल हल जाई, घर बन जाई। बाकी एगो बात रउआ सराय हम लोग चाहते नहीं कि हमारे गांव में एगो बागी बा। हाँ बोली। ओकरा से रउआ मिल लेती तो बड़ा बढ़िया होई। अच्छा वो कहाँ मतलब कि भेंट रउआ करा दूँ उनका से? ना हम कहाँ करा सकत नहीं, पता ना कहाँ रहेला कहाँ ना रहेला, हमरा पता नहीं थे। तो पता नहीं कर रहा ना ना घर के पता बना। अच्छा देखी तो कहीं से जानकारी करा दी कराई उनका से तनी संपर्क कराई हमरा से। वो जहाँ कहले वहाँ हमने पूरा टोला भर गांव जवार सब उनकर के वोट दिया। हाँ जहाँ कहले रोजे डाल के हो रउआ बताएं कि के हो तब वहाँ से भेंट हुई हमारा। रउआ पता करी कहाँ भेंट हुई। ठीक बात है ध्यान दे मेरी बात के। ठीक है। हाँ अब फिर हम विधायक से खड़ा होता नहीं रउरा लोगिन से दसों जोर के आग्रह बा कि हमरा के वोट दी लोगिन आ जिताई लोगिन। ठीक बा जितावल जाई। ये तो बात रउआ ठीक है कहता नहीं, लेकिन हमनी के एगो गांव के एगो मसीहा बारे बागी हवन, वो भगवान हवन, उहे जवन कहेलन तो ना हमनी करी नहीं सर। बागी हवन कहाँ भेटई हन? अब ई तो नहीं से बता सकब जे कहाँ भेटई है। माने यही गौवा के हूँ? यही गांव के हूँ। हाँ यही गांव के हवन। अच्छा तब हमनी खातिर भगवान बड़ा। लेकिन यही गौवा के हूँ तो पता चलिए जाई। ठीक हम पता कर लेतनी आगे जाके। उहे जवन कहेलन वही जो हमनी के गांव जवार के वोट दियाला। तब तो वहाँ के गांव के बुझी कि भगवाने बानी। हाँ भगवान माने नहीं हमनी के उनका के। अच्छा तो यही गांव के बानी। अच्छा हम आगे जाके भेंट कर लेतनी चलो। हाँ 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 भेंट कर ली। भेंट करी। ठीक बा तो चलता नहीं। प्रणाम। विधायक जी जिंदाबाद। विधायक जी जिंदाबाद। विधायक जी जिंदाबाद। विधायक जी कहत तारे सो गौवा के लोगवा कि एगो बागी बा, उहे जवान जहाँ कहेला ओजा वोट कर दियाला। उ कहाँ भेटाई? चलल जाई पता लगावल जाई। हैं बहुत लोग बोलत रहल ओकरा बारे में, हमरा बुझाते कि अंडर बहुत भोज बा। हाँ बुझाता कि ओकरा के हमनी के अगर पकड़ लिया ता ये इलेक्शन जीत जाएम सन का। ओकरा से अगर हमसे के भेंट हो जाई माने कुछ लेन देन माने कितना हो जा तो चुनाव जीत ही के बा। अरे लेन देन जितना मांगी उतना दिया। वोट हमनी के जीत गए सन का इलेक्शन जीतला से काम बा। ठीक बा चले के पूछता महाराज। ठीक बा चले के। चाची प्रणाम। रो लगिन वोट देम लोग। चाचा विधायक जी रउरा के खोजत रहनी है। विधायक जी? हाँ तू के यहाँ बैठल बारा। कौन विधायक जी? आपन विधायक जी। अच्छा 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 आइल हन वोट के विषय में। और सब ठीक बा समाचार? खाली उहे खोजत रहलन तारा के। चलो कोनो बात नहीं के खोजत रहन तो अपने भेंट कर ली हन। हमरा से सब लोग आके भेंट करेला। अब विधायक जी के का अथी बाटे उ ना होई हन हमरा लगे। अभी जाए को पटना हमार 10-15 मिनट अभी बानी। चलो ठीक बा जा घरे जा। ए चाचा एगो और विधायक जी आइ रहलन। एगो और विधायक जी? हाँ पूरा जवार के विधायक लोग के हमरे लगे डेरा डंटा बा, और कहीं वो लोग के डेरा डंटा नहीं खे। चलो ठीक बा जा भेंट कर लेम। जा पढ़े जा तू अपन काम में लगो, हम अपना काम में बन जा। ए बागी भोजपुरिया लगे पूरा जवार के विधायक लोग के ताही के पड़ी। आखिर ना आई लोग तो जीती लोग कैसे? 20 जना आई लोग लेकिन जीती लोग एके जना। 20 जना के पहले पूरा भर ही चूना लगा दो। टेंडरे ले लो आखिर के इलेक्शन में। अब पूरा विधायक लोग से मनी टानो।
आ जीते के जरा भाग में उ तो जीतबे करी। एमे का दू मत बात देखो तनी का होता का नहीं के होत, अपना काम में लगो। रौरे बागी हई का जी ये काम दी बतौलक होने जे ना जे वहाँ मोटरसाइकिल पर सुतल बनी बागी भाई से जाके भेंट करी तो हम रउआ हमरा के पूछा जानता नी। जानो तो नहीं लेकिन एक गांव जवार के लोग बतौलक हो जे बागी भाई से जाके भेंट करी। हम अब की विधायक से ठाड़ा बनी। अच्छा, हमरा के अच्छा। वोट दी लो आ दे के जिताई लो 2 ताला मकान बनवा दे हैं। हम 2 ताला हाँ। 4 ताला के काम में ना पड़े। राज कुर्सी लाओ, बैठी विधायक जी रहुआ तो चले ले बनी। अभी हमरा से कितना विधायक लोग मिले आई लोग। तो रउआ से कितना विधायक मिले आइलो तो ये चीज का रउरा ध्यान दे बढ़िया विधायक के देख के वोट वहीं देम लो, वोट दे के जिताई लो। उ तो बात रहुआ सही कहता नी। बढ़िया नेता के बनाई लो। उ सब बात रहुआ हम मानता नी, लेकिन अभी के जन जमाना मांगता नु उहे हम ए पूरा अपना गांव खातिर करेनी, अपना खातिर ना। इहे देख ली ई हमार झोपड़ी है जवन की बारिश के एक भी बूंद बाहर ना जाला, सब हमरा सर पावेला। ए विधायक जी तोरा के औकिर जिताई खूब बढ़िया छतदार मकान होई, 2 ताला मकान होई आ सब लोग के होई। अरे महाराज विधायक जी रउआ हमरा फेरा में मत पड़ी। ई पूरा जनता जौन बा टोलवा में घुमनी ह आई हवा से लेके कुछ दूर तक उ सब लोग अपना तरहत्ती पर हमरा के रखेला। ऐसे कि उतना करी ले और वो विधायक बन के का करेम। 2 ताला मकान दे दे हम, वो लोग के घरवा दुआरवा देखे त ना आएम। जीत जाएम रउआ तो दिल्ली चल जाएम, लेकिन हम यही जगिया रहेम, यही छोटा सा झोपड़ी में। रुआ जब भी मिले के होई तो रुआ आ जाएम। कौन स्पॉट बात बात तो रउरा खुल के कहे। सुनी रुआ जीत जाएम, रुआ के हम चाहेम हम जिताएम। ए पर दावा बा ए बागी के, जेकरा के ई बागी चाहेला ओकरे के ही विधायक बनावेला। हम कोनो गांव आ घर आ गली आ चौक चौराहा पर रहे वाला आदमी ना हई, हम पूरा जनता के दिल में रहे वाला आदमी हई। हमरा जनता के चाहे हमरा कोनो परिवार के कोई आँख देखावेला नु तो ओकर आँखवा खींच लेवे नी। यही से हमारा गांव के लोग हमार नाम बागी धैले बा। रुआ जीत जाएम, घबराई मत, टेंशन मत लीही। जाई रुआ समझी कि जीत गईनी, निफिकी रही। रुआ वोट नु चाहिए। हाँ वोट चाहिए हमरा। नोट बा रुआ लगे। नोट बा लेकिन आचार संहिता लागू बा, लेकिन वही में चूरा लुका के चल सकता। तो पूरा हाथ छाप चाहिए। पूरा हाथ छाप से काम फरियो से कम नाम में ना फरियाई। जाई तब दोसर दुआर देखी। विधायक हमरा पास अनेकों प्रकार के आवेला लोग, जेकरा के चाहे नहीं ओकरे के जीता में। विधायक जी सब वोट एक लगे बा, दे दी जौन मांगता पैसा। ठीक बा मिल जाई ना ये विधायक जी, जवन भी बात हम कहनी तवन डंका के चोट पर कहनी। ठीक बा मिल जाई। ली हई दी ली। ठीक बा तो याद रखे हमार समझी वोटवा कि- सब दिवा दे हम। समझी के रुआ जीत गनी। जाई ठीक बा। विधायक जी जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद। पहिलका नाम बागी, दूसरका नाम दागी आ तीसरका पर ना रोकल नु तो सीधे भागी। यही से एकर नाम है बागी। ऐसा नेता आज के भइल बलू कि जौन की नोट पर वोट खरीदता लोग। आज देखी लोग ई पहिलका जुग जमाना बा कि जो नोट पर वोट मिली। नोट आयल आ नोट गयल, वोट जौन बा तो जहाँ गिरे के रही जरूर गिर जाई।
और आवस लोग वो लोग के सब जना के हम पढ़ा देतनी। रौरे बागी बनी बैठी। अरे बउआ राउर बड़ा गांव में नाम प्रचार बा जी। देखी गांव के बात तो अलग बा, हमारे पूरा शहरों में नाम प्रचार बा। जौन आदमी गरीब खातिर मरेला ओकर नाम गांव में खाली ना चलेला, पूरा जिला में चलेला। हाँ बहुत दूर दूर ले राउर नाम सुननी है कि बागी हमार एकदम देवता बनी। रौरा लगे का भेजला खलो कहीं कहला खलो कि जाई उहे लगे उहे के जवन कहे जवन होला। जो नेता मंत्री विधायक ना करेला तन बागी करके देखावेला। तो हमू सोचनी है कि चली रौरे लगे। का समाचार बा बोली। हम अब की विधायक से खड़ा बानी। हाँ बोली। रौरा तो जानते बानी। हमरा पूरा मालूम बा कि के खड़ा बा के का करेला। हाँ तो सोचनी है कि रौरा लगे चली। अब की इलेक्शन बा तो वोट में हमरा के जितवा देती तो बहुत राउर उपकार होइत। अरे महाराज जीत जाएम काहे घबराता नहीं, जीत जाएम लेकिन तनकी सा के झेले के पड़ी। बे महाराज वो सब के रौरा चिंता मत ली। हाँ रौरा जवन कहेम जवन दियाई ना तो हमारे एगो खासियत हो। बोली। पहले नोट ओकरा बाद वोट। अरे तो रौरा कुछ कहेम तब नु। हमार हाथ छाप चलेला हर जगह पर। बे महाराज एगो हाथ कालम रौरा दोनों हाथ रौरा हमार ले ली। बे महाराज रौरा एगो हाथे का बात करते नहीं, विधायक जी के दोनों हाथ रौरे पबावे, खाली रौरा आपन माने अथी करवाई। ना बाबा ना, ई बागी के फरमाइश ह कि पहले 5 गो देखनी ह त का समझला कि हाथ चाही। ई हाथ लेके का हम अचार डलेम, पहले नोट ओकरा बाद वोट। अरे अरे रौरा माने हम समझ गए सही सारा। रौरा टेंशन मत नहीं, खाली मुंह खोली बस ये हाथ छाप चाही। रौरा महाराज 5 लाख के चिंता काहे करते रौरा के हम 6 ना 7 लाख देम। बाकी हमरा के ये इलेक्शन में रौरा जितवाई एकदम दिल खोल के रौरा हमार सहयोग करी। एमे उ सब बात नहीं थे। जब रउआ हमरा लगे चलिए आइल बनी त समझी कि रउआ जीत गईनी आ मंत्री बन गईनी। तो ठीक बा तब हम रौरा बात पर विश्वास करतनी। हाँ तो जाई तब। विधायक जी जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद। सुनी एगो और बात बा। बोली। हमार बतिया याद रही नु। हमसे के जात नहीं सो, हमारा व्हाट्सएप पर अपन नंबर उरा भेज दी। ए विधायक के चमचा ए वासर फुआसर के नाम हमरा सामने मत लहो। हाँ यहाँ नगदा नगदी चलेला, पहले नोट ओकरा बाद वोट, वो कैश में। कैश में चाहिए हम रौरा के लिया के देते नहीं सो। बहुत जल्दी एकदम लिया के रौरा लगे देते बारे कैसे दी है। तो जाई कि समझी तो रउआ जीत गईनी। ठीक बा तराउर नमस्कार बा। नमस्कार जाई। ठीक बा चलता। विधायक जी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद। ए राज, लेकिन एगो बतिया हमरा दिमागवा से नहीं खे जाती हो। अरे आई खाली रुपयावा ले लेला से तहारा हमार तो पेट भरिए जाई, लेकिन गौवा ला के पेट ना भरी। सुनो ना, ऐसन फसान फसावत तनी ये दोनों विधायक के कि आचार संहिता में पैसा देला के जुल्म में दोनों जना के गिरफ्तार करवा देते। हाँ ये ठीक है। सबसे बढ़िया बात बानू। हाँ चलो चलो जन हुई तन देखल जाई। हेलो। हाँ हेलो। आके विधायक जी। हाँ हाँ बागी जी प्रणाम। नमस्कार विधायक जी। नमस्कार नमस्कार। हम कहते हैं कि देखी रुआ पैसा लेकर नगर पालिका चौक से सटे जौन एक पेड़िया रास्ता बाटे। हाँ हाँ ओ जी रुआ आ जाई जल्दी से। ठीक बा ठीक बा, हम 2 मिनट में हाजिर होता नहीं। ठीक बा। राज एक जना के तो काम बन गए, दूसरकुओं के बोला लेवे दो।
हाँ हेलो। हाँ हाँ विधायक जी। हाँ हाँ हम बागी बोल रहल बानी। नमस्ते भाई नमस्ते। हाँ नमस्कार भाई साहब। देखिए ऐसा करी कि पैसा दिन दे रही तो कुछ कम रहे। अच्छा 3 लाख रुपया अभी बाटे वो में के जौन लेके नगर पालिका चौक के जौन एक परिया रोड बाटे ओजी रुआ चौहुप जाई हम वही जी बानी। ठीक बा रौरा रही हम आवते बनी वही जा। ओके आ रहल बनी। ठीक बा ठीक बा। ठीक बा। ए राज हाँ 2 जना के तो काम हो गए। हाँ अब यहाँ प्रशासन के काम बा हो। हाँ वो उनकरा के बोला लेवल जाओ। हेलो। हाँ बोली। हाँ कहाँ से बोलते हैं रुआ? हम थाना से बोलते नहीं। अच्छा दरोगा साहब। हाँ देखी हम बागी हैं गांव के सेवा करेनी। अच्छा अपना गांव के सेवा करे खातिर हम 2 गो विधायक जौन बा लोग नु अच्छा ये रुपया पर वोट खरीदता लोग। अच्छा तरुआ से यह निवेदन बा कि हम नगर पालिका चौक पे एक परिया जौन रोड बाटे अच्छा वो जी दोनों आदमी के पैसा लेके बोलीले बनी हाँ रुआ आचार संहिता के उल्लंघन करे के जुल्म में गिरफ्तार कर ली। ठीक बा हम आवत नहीं। ओके जल्दी सर। आवत नहीं। ओके सर एकदम जल्दी 2 मिनट के अंदर में। ठीक बा। ओके। हाँ जी नेताजी। हाँ जी प्रणाम। कहाँ चलल बनी? चलल बनी है तो एगो बागी नाम करके गौवा में बारन उनके से हम भेंट कर चलल बनी। बागी हाँ। तो हमरा से रुपया मांगले बारे। देखिए रुपया में लेके जाता नहीं देवे कि पूरा गांव के वोट उनकरे लेके बा का दूं। दादा तो हमरो से रुपया ले ले बा कुछ बाकी बा तो जा तनी हम देवे। आह दादा उहे न बागी हुए गांव के। हाँ हाँ उहे जा तनी देवे अब ले जा तनी पैसा। और हमो ले लेबे रौरो ले लेते तो महाराज रौरा जीतेम कि हम जीतेम जी? अच्छा अब ओकरे हाथ में मर के जीती जे। अरे विधायक जी नमस्कार। क्या है ये तो हम रुआ लोग के दोनों आदमी के जीताए और ये हम बागी दोनों आदमी के केंगा जीता है महाराज? अभी तो रुआ लोग सुन लो हम लोग हाँ कि एगो विधानसभा में एक विधायक जीतत हुई हाँ हाँ लेकिन हम एगो विधानसभा में 2 गो विधायक के जीतावे नहीं। केंगा जीता है महाराज? जरूर हमरा के तो इहो से रौरा पैसा ले लेनी हमरो से पैसा ले लेनी रौरा तो फंसावे वाला काम कर देबे। आदमी के जीता देबो विधायक में। हम जिता देम। हाँ बस 1 मिनट के इंतजार करी लोग। 1 मिनट में रौरा कहां से जीता दे 1 महाराज? मिनट में कहाँ से जीता दें? वोट अरे गिरबे न महाराज कले ही काहे जीता टेंशन दें। लेता नहीं लोग। हम बागी नु हई हम दावा रखे नहीं कि अच्छा, एगो तो- विधानसभा में डबल विधायक बनावे के दावा ठीक रखे। बा तल्ली है हमार पहले पैसा ले ली ले हमर ले लीजिए हमरे के पहले जीता। पहले हमारे 7 लाख रुपया ली ना। देवे खातिर लेके आइल बनी महाराज लेके आइल में बनी, 5 लाख पूरा पैसा पूरा हम लेके आइल ली बनी। ली हम हमरा हमरा के पहले। जीता। अरे महाराज वो लोग काहे इतना बेचैन भाई लोग 2 मिनट में अरे महाराज हमरा के जीता 2 मिनट में वो लोग धो के पैसा आदमी ले ली। क्या टेंशन ले ले बनी लू। हां तो ली ना महाराज पैसा और ले ये कब पैसा जल्दी ली। हमरा के पहले पहले फिर हम- हमरा कहूंगा जीता देवे के बा। राउर 2 तलवा वाला बनवा देम। वो लोग टेंशन काहे लेता नहीं लोग। हां 2 मिनट के अंदर में रोल को ले जाके इतना ना वोट लगी मिले कि अगला चुनाव लड़े के क्रिया खा जाम लोग। ए सर ले ली पैसा बा। है नहीं आई। ए सर हाँ बोली। इहे के लोग बानी। अच्छा ई दुनिया में विधायक हलो का? हाँ हाँ जौन की पैसा के नोख पर वोट कीनने लोग। अच्छा यहाँ लोग के ले जाई आ ले जाके अपने थाना में इतना ना ढोलाई कर दी। कहो इतना ना ढोलाई कर दी हाँ। कि अगला चुनाव लड़े के नाम मत ली लोग ना। कहो पैसा देते लोग वोट खातिर। बे महाराज का हम पैसा वैसा कहां लेके आइल बनी? कहाँ यहीं पैसा रौरा बनी? झूठे कहां पैसा तू कहाँ? लेते रहो। कहां यार काहे रौरा महाराज इतना बड़का डीएसपी होके या झूठे कहां ए बागी के फेर पड़ल बनी? घूमा तनी सबनी के वोट ले तालु के समझ में नहीं के आवत कि आचार संहिता लागू भइल बावे। अब चुनाव में तू लोग पैसा देके वोट मांगत रहो लोगी। आराम से चलबा लोगी कि ताहले इनके बेइज्जत ककले जालत पड़ी। चलो जेल है। हवा खोइबा लोगी। ले जाई ई तो बागी हमनी के बड़ी फेर में डाल देलो। ले जाई ले जाई ले जाई ठीक बा। ले जाई। यहाँ से चलो। ठीक बात चलो तो बरले बन सर लेकिन देख लेम ए तारा के देख लेम। कितने जना होइलन उखाड़ के लेके गइलन बागी के।